प्रयाग क्वीन। राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, त आज मैं जात हूँ ये मोर नापसंद काम करके, मतलब स्कार्फ लगा के। एकदम नहीं पसंद लगाना, फिर भी मजबूरी मौसम के देखे लगाए लागथे। त मैं बस में बैठ के सीधा पहुँच गए रायपुर बस स्टेशन संगवारी हो। इहाँ से मोर ऑटो खोजत ले हालत खराब हो गया, इतनी घाम रहिस हे संगवारी हो। त ले दे के ऑटो वाटो खोज के मैं चल दे अपन सहेली के रूम संगवारी हो। आज मैं ह रायपुर आए हूँ कुछ काम से, तो अभी मोर सहेली के रूम में आ गए हूँ मैं ह, वो अभी काम करत हवे। मैं भी आ गए हूँ मोर सहेली करा, ओकर रूम में। अभी मिलाहूँ थोड़ा देर बाद, वो अभी काम करत हवे। ठीक है, तो मिलथन अब, बहुत थक गए संगवारी, थोड़ा देर बाद मिलथन आप मन ला, टाटा। तो अरे हाय। पहले हमन ह खाना खा लेथन, है ना? मोर दोस्त बहुत लेट हो गे रिहिस संगवारी, त हमन जल्दी से एकरा रोटी वोटी खा के ना, जे काम बर आए रहेन वहाँ गे हवन। तो मैं आए रहे हूँ अपन एक ठन जॉब इंटरव्यू ला क्लियर करे बर, त हमन गे रहेन ऑफिस इंटरव्यू के लिए। फिर वहाँ से आ गे जल्दी से, फिर रूम आए हन, तेकर सेती एकरा ज़्यादा व्लॉग नहीं बना। तो संगवारी चलो सीधा इंटरव्यू के बाद मिलथन आप मन। संगवारी इंटरव्यू से आ चुके हैं हमन, वो ऑफिस की वीडियो तो नहीं बना पा खाए, अच्छा नहीं रहिस। और अभी मैं आ गई मोर सहेली के रूम में, वो अभी हमन खाबन भात। तो दे दो, जब से आऊँ संगवारी खाते छो। ओ हरे मोर सहेली यसु। हाय। ये मोर ममा गाँव के संगवारी। एकर ममा गाँव, हाँ, एकर ममा गाँव, मोर ममा गाँव सेम हरे। तो अभी खातन, ठीक है, मिलतन ता। खाना खाए के बाद कब आराम करे लगे हो, कब शाम हो गए, पता ही नहीं चलिस हे संगवारी। मैं शाम को घर वापस आने वाला रहे हूँ, पर मोर सहेली किहिस हे कि आज रुक जा, कल चल देबे, ऐसे कि तब मैं कहे हूँ, "ठीक है," ऐसे करके फिर हमन शाम कन रुके हो, तब मैं घूमे ल तो जाहूँ ना संगवारी हो। त शाम कन मैं अउ मोर सहेली घूमे ल चल देन संगवारी। तो चलो अभी आप मन ला रायपुर एक्सप्लोर कराथन, मजा ही संगवारी, चलो घूमे बर चलो। भैया आ रहे हैं, माता ऐसे बोली। छी भाई, रायपुर का धुर्रा नहीं सका। अब के मेला मड़ई में पहले जैसे बातें ही नहीं रहा संगवारी, काबर कि अब तो 12 महीना मेला होवत हे। देखो ना, रायपुर में कब से भाटागांव में मेला लगे हेबे कि 12 महीना मेला घूम सब कोई, मेला मड़ई के लिए कुछ खास दिन रह ही नहीं गए हेबे। वो नहीं है, कौन सा मंदिर भैया? रायपुर में एक्सप्लोर करे बर निकल गई संगवारी। ओ my God. संझा कन ना संगवारी हो, कइसने हो जाए, पेट म ना चटर पटर कुछु कुछु खाए के मन करतिस, तो ना, पेट ला फुल करे से पहिली हमन आगे हन पेट्रोल के टंकी ला फुल करे बर, पेट्रोल टंकी। ओकर बाद यहाँ से पेट्रोल वेट्रोल भरा के हमन चल देन खाए बर। हमन आगे संगवारी हो गुपचुप खाए बर, गुपचुप खावे। अउ कौन से माना? ये है न्यू रायपुर वाला ही एरिया है। और माना है, माना। क्या, तोर का नाम है संगवारी? मेरा नाम है यस्सु। का नाम? समीर। ये हमारे भैया। तो अभी हमन खाबो। थोड़ा देर के बाद हमन खाते जाते ना वीडियो में। हाँ। थक गे हे संगवारी, ओकर गोड़ लाग गे हे त। अउ मेला में दिखत नहीं है। दो ना मेरा। तो यासी दीदी बिना इमली पानी गुपचुप खा, ए सॉरी, चाट खा रहे हैं, चाट। अब रायपुर में मोर एकर मन संग पहला मिनी व्लॉग है, आगे कंटिन्यू एकरे मन संग व्लॉग देखे बर मिलही। काबर तेला बाद में बताहूँ, पहली सस्पेंस है। सस्पेंस है वो बात अभी काबर भैया, थोड़ा सा मीठा देना। ठीक है संगवारी, तो अभी हमन खाबो गुपचुप, टाटा, आप मन ला बाद में मिलबो। तो संगवारी हो, अभी हमन खा पी के जाथन घर, और रात कर रायपुर ऐसे एक्सप्लोर करे, मोला बिकट मजा आथे। नजारा देख सकते हो संगवारी हो। भाइयों, शायद धमनी गांव का नाम। तो संगवारी, हमन पहुंच गए हन चांदनी चौक टू चाइना नहीं, टू रायपुर। तो बैठे हे। ठीक है ना, का करे ला है? मैं यहाँ पानी देखे ला आए हों संगवारी। नहीं संगवारी हो, इंचे पानी छींचे काम करथे। फिर चांदनी चौक में फोटो शूट करा के, वीडियो बना के, एक्सीलेटर घुमा के हमन चल देन घर के ओर संगवारी हो। घर के रद्दा में पड़िस एक सुंदर से रेस्टोरेंट, जिहाँ हमन पहुँच गेन कोल्ड ड्रिंक पिए बर संगवारी हो। गला सुखावत रहिस हे बे, अउ देखो ना पूरा बाल मन उझर गे रहिस, लेकिन मोर बाल बने संगवारी हो, फंसे नहीं। संगवारी हो, आप कोल्ड ड्रिंक आज भी एक पूरा। और संगवारी हो, एला मैं आज मतलब एकर से रही कि ना, एला पूरा एक महीना में ठेठ छत्तीसगढ़ी सिखा दहूँ तोला मैं। हाँ, हाँ, सिखा दहूँ। अब एकर ऊपर है, के दिन में सीखी, वैसे सीख जाही जल्दी से। अउ ए मोला एहे सिखाही, ओड़िया सिखाही, ओड़िया। ठीक है, सिखाओगे? हाँ। हाँ। चलो संगवारी हो, डिस्पोजल नहीं लागे। ऐसे पियो ना। ए डॉगी देखत हो संगवारी हो, मैं एला सहीच के कि समझ गे रहेंव संगवारी हो, कइसे भूकत नहीं है, कहींच नहीं कहत हे, कहत रहे तन तीर में जाके देखेंव, त अरे संगवारी हो, तो पुतला रहिस हे बे, लेकिन बेचारा ला देखो, इतना सुंदर दिखत रहिस हे बे। फिर हमन घर चल देन संगवारी हो, घर में जाके हमन खाएन खाना, काबर कि जब तक भात नहीं खा लो ना, नींद नहीं परे। फिर से रात हो गे, मतलब रात तो होतेच, लेकिन अभी हमन घर आ चुके हैं, रात के 11:30 हो चुके हैं, अभी हमन खाथन खाना फिर से, कि ना अभी आखिरी खवई है वीडियो के। अब हमन जाथन सुते बर, मतलब खा पी के सोबो, त वीडियो ल इही कर एंडिंग करथन, ठीक है संगवारी हो, टाटा।